चली चला जाओ सिमरन की तरफ। और तेतरा बहना से आग्रह रही कि सिमरन रखी, हाथ जोड़ी पैया हो पड़ी। अरे हाथ जोड़ी पैया हो पारी करी अरे हाथ जोड़ी पैया हो पारी करी अरे काहे नइखी आवतिए गुरुजी शिष्या करली पुकारवा। अरे काहे नइखी आवतिए गुरुजी शिष्या करली पुकारवा। अरे काहे नइखी आवतिए गुरुजी आके बिना दरसनावा। अरे काहे नइखी आवतिए गुरुजी आके बिना दरसनावा। हर हर महादेव मैया पार्वती। आई कहल बा कि हर एक हाथ से जस ना होला और हर एक मुख से सत्य वचन ना निकलेला। ठीक वही लेखा देवाधिदेव महादेव के दया ना होला तब तक केहू के द्वार पे या कोई के द्वारा शिव चर्चा ना होला। लाखों लाख लगा के दूसर काम हो जाई, इलाज हो जाई, मकान बन जाई, दुकान बन जाई, लेकिन जब तक देवाधिदेव महादेव शिव गुरु के दया ना होई तब तक रौरा हमरा द्वार पे या रौरा हमरा द्वारा शिव गुरु के चर्चा ना होई। बहुत भाग बा ये पकवलिया गांव के और हमरा श्री गुरु श्रीवास्तव गुरु भाई के कि आज बैसाख के प्रदोष तिथि बा और आज अपना गुरु के कार्य करे का अवसर मिलल बा। कहल बा कि जब महफिल के प्रोग्राम नाच ऑर्केस्ट्रा गली मुहल्ला में होला या कौनो प्रोग्राम गली मुहल्ला में होला और गलत गलत गाना बाजेला तब भाई बहन के बीच के हैबत और भवे भसुर के बीच के लिहाज समाप्त हो जाला, गंदा माहौल हो जाला। लेकिन हमरा देवाधिदेव महादेव शिव गुरु की चर्चा सामना गली मुहल्ला में होला। उ गली मुहल्ला पावन और पवित्र हो जाला। तो चली तेतरा गुरु बहिना से आग्रह रही कि जहां होला शिव गुरु चर्चा धरतिया पावन हो जाला हो। जहाँ होला शिवा गुरु चर्चा धरतिया पावन हो जाला हो। जहाँ होला शिवा गुरु चर्चा धरतिया पावन हो जाला हो।
पार्वती की। चली चर्चा के दौर में चले से पहले नेत्रा बहिनी से आग्रह रही कि एक और भजन रखी कागा बोले ले हो अंगनवा।